विजय बेटा, इस संगीता के बहुत परेशान करेला। अरे तो का बुरा करीला, हाँ? अरे संगीता के एक एक चीज बहुत खूबसूरत बा। हम ओकरा के देखे चाहता नहीं तो का बुरा करीला। वैसे बुढ़िया, एकर 1500 रुपया रेट लगा के तू एकर खूबसूरती के बहुत तौहीन करी। हम ओकर डबल देवे के तैयार बानी। वैसे बुढ़िया, जिंदगी भर ऐश करे के होखे तब भेज दे हमरे यहाँ परमानेंट। हाँ? विजय बाबू, मकान के किराया देकर आप हमरा पे बहुत बड़ा उपकार कईनी, लेकिन एकरा से भी बड़ा उपकार तो तब होती जब आप ओकरा के दुगो थप्पड़ मार ले रहती। तू कहत बाड़ू? हाँ विजय बाबू, लात की भूत बात से ना मानेला। ओकरा की मारल बहुत जरूरी रहल, बहुत जरूरी। अगर ये बात बा तो तोरे मन के मंशा जरूर पूरा होई। तोहरा से कह ले रही ना कि भगवान से प्रार्थना करा कि हमरा से जल्दी मुलाकात होवे, तो हो गई ना? विजय बाबू, हमरा के माफ कर दो विजय बाबू। ठीक बा, पर एक बात याद रखा, आज के बाद शराफत की जिंदगी जिए की कोशिश करा। जे देखित तो के देखते रहित, इतना सिंगार सजैती।